ना बड़े शेर हे। यहाँ देख सकते हो आप मन, ए साइड पूरा यानी बहुत ही सुंदर और बहुत ही बड़े साइज में है। यहाँ पे 61 देवी माता के मूर्ति रखही, जेन म के ये बड़े वाले देवी माता हरे, जेला आप मन देख ला, कतेक टाइम लगथे एक ठो दुर्गा माता बनाए म? एक ठो दुर्गा में कम से कम 5 दिन, 8 दिन खा जाथे, मतलब। 8 दिन खरीद सकथे आदमी मन। आके खरीद सकत हे। हाँ, ऑर्डर में भी बनात हो, है नहीं? ऑर्डर भी बनाथे। हाँ, ले लाए हो। तो ये देख सकते हो संगवारी हो, भैया मन नेवारी घर है, विश्वकर्मा रखू मतलब, है ना? तो ये मन विश्वकर्मा ले बर आए हे। तो जय विश्वकर्मा भगवान की जय। भी पुट्टी लगात हो, तो ये देख सकते हो। नमस्ते, जय जोहार संगवारी हो, तो स्वागत है आप मन के मोर न्यू ब्लॉग में। तो संगवारी हो, आप मन देख सकते हो, आज मैं आप मन ला लेके फिर से आ चुके हूँ कवर्धा के सरदार पटेल मैदान, जहाँ पे बनथे संगवारी हो बढ़िया बढ़िया मूर्ति। तो संगवारी हो, कुछ ही दिनों के बाद आने वाला है माता रानी, तो आप मन ला मैं लेके आ चुके हूँ सरदार पटेल मैदान, जहाँ पे मूर्ति भंडार है संगवारी हो। ढेर सारा अनेक प्रकार के माता रानी के मूर्ति बनत हरय। नवरात्रि शुरू होए से पहली आप मन ला अगर माता रानी के मूर्ति के लिए संपर्क करना रही या आप मन ला माता रानी बर यहाँ पे मूर्ति ले बर आना रही संगवारी हो, तो आप मन ला मैं पूरा दिखाहूँ आज सरदार पटेल मैदान में कैसे कैसे यहाँ पे मूर्ति बनथे और कितना हरे भैया मन जो मूर्ति बनाथे। तो चलो फिर वीडियो में बने रहना, आप मन ला मैं दिखाहूँ पूरा। देख सकते हो, ये हरे हमर कवर्धा के सरदार पटेल मैदान, जहाँ पे कुछ दिन पहली गणेश भगवान जी के मूर्ति मिलत रहिस हे। अभी हमन माता रानी के मूर्ति आप मन ला दिखाए बर आ चुके हैं। यहाँ पे बने बर शुरू हो चुके हैं संगवारी हो। नवरात्रि स्पेशल में बहुत ही बढ़िया खास खास यहाँ पे मूर्ति बनत हे। तो चलो फिर आप मन ला लेके चलथन। संगवारी हो, जैसे कि आप मन देख सकते हो, ये हरे हमर कवर्धा के सरदार पटेल मैदान, जहाँ पे बनथे बहुत ही भव्य भव्य विशाल बड़े बड़े साइज में मूर्ति। ये देख सकते हो, मूर्ति भंडार हरे संगवारी हो। यहाँ पे अभी कुछ दिन पहले आप मन ला मैं लेके आ रहा हूँ गणेश जी के मूर्ति दिखाए बर। अभी शुरू हो चुके हैं संगवारी हो नवरात्रि के लिए तैयारी। यहाँ पे बहुत ही बढ़िया बढ़िया माता रानी के मूर्ति बनना शुरू हो चुके हरे। तो चलो फिर आप मन ला लेके चलथन अभी अंदर के तरफ और आप मन ला दिखाबो संगवारी हो यहाँ पे भव्य बड़े बड़े साइज में माता रानी के मूर्ति। और ये देख सकते हो सामने में ही आप मन ला दिखत होही, तो चलो लेके चलथन। तो यहीं से आप मन ला लेके जाबो संगवारी, जैसे कि आप मन देखत हो। तो यहाँ पे आप मन देख सकते हो, जैसे कि बहुत ही बढ़िया बढ़िया यहाँ पे बना बना के अभी सुखवाए बर रखे हुए संगवारी हो। आप मन देख सकते हो यहाँ पे, ये देख सकते हो। और ये तरफ देख सकते हो सामने में बहुत ही भयानक विकराल माता रानी, काली माता खप्पड़ वाली, आप मन ला दिखत होही। तो यहाँ पे देख सकते हो फिर से शुरू हो चुके हैं बड़े बड़े साइज में भव्य माता रानी के मूर्ति बनना संगवारी हो। जैसे कि ये पास देख सकते हो काली माता, और आप मन ला और अंदर दिखात हो मैं हा। यहाँ पे देख सकते हो आप मन, ए साइड पूरा यहाँ पे पैरा में पूरा बंधात हे संगवारी हो, जैसे कि आप मन देख सकते हो बड़े बड़े। और ये तरफ देख सकते हो आप मन अंदर में भी, यहाँ पे देख सकते हो। तो ये देख सकते हो पूरा यहाँ बनत हे और बाहर में लेके चलथन आप मन ला। यहाँ पे भी देख सकते हो आप मन, यहाँ भी लेके चलथन आप मन ला अंदर। और यहाँ पे देख सकते हो ये थोड़े से आधा पुट्टी वगैरह भी हो चुके हैं मेरन। और ये तरफ देख सकते हो पैरा से किसे बनाथे, चलो आप मन ला पास से दिखाबो। तो ये देख सकते हो यहाँ पे, ये देख सकते हो आप मन, बढ़िया बनात हे। तो यहाँ पे देख सकते हो ये कुंभकार दादा, जेकर से हमन पहली और बातचीत कर चुके हैं, मुलाकात कर चुके हैं गणेश के टाइम, अभी फिर आए हैं। तो दादाजी, जय जोहार। जय जोहार। तो अपन नाम बताओ सबसे पहली। राम कुमार कुंभकार। जी, कहाँ से हरो, अभी बता दो। अमरौड़ी। अमरौड़ी के हरो, है ना? हाँ। तो यहाँ पे वही पहली से ही हो, ते नहीं गए हो ना अभी? नहीं गए हैं। हाँ, तो आप मन ला कतेक टाइम लगथे एक ठो दुर्गा माता बनाए म? एक ठो दुर्गा में कम से कम 5 दिन, 8 दिन खा जाथे, मतलब। 8 दिन? हाँ। तो 8 दिन में मतलब का का कर डरथो ओमा, मतलब? ओमे 8 दिन में पूरा मतलब ना कंप्लीट कर देथन ओला। अच्छा। बना के। हाँ, बना के कंप्लीट होवत होही, मतलब मिट्टी से। हाँ, और रंग पेंट करत ले 15 दिन लग जाथे। 15 दिन लग जाथे। हाँ। हाँ, तो यहाँ पे बनत हे, है ना, ये जैसे कि ये दे? हाँ, बनत हे। हाँ, तो एखर अभी मतलब ये कौन सा वाले जो बनत हे ना? साक्षात महिषासुर वाले। अच्छा, महिषासुर वाले। हाँ। हाँ, तो ये अभी ऑर्डर में बनात हो आप मन कि यहाँ आके भी खरीद सकथे आदमी मन? आके खरीद सकत हे। हाँ, वो ऑर्डर में भी बनात हो, है नहीं? ऑर्डर में बनात हे। हाँ, हाँ। और ऐसे भी रेडीमेड हे। रेडीमेड भी हे। हाँ। बहुत बढ़िया। तो आप मन देख सकत हो संगवारी हो, यहाँ पे बहुत ही बढ़िया भैया मन भी, ये देख सकत हो, पैरा से बहुत बढ़िया बनात हरे। और ये देख सकत हो अमरौली के हरे, एमन गणेश पक्ष के टाइम से आए हुए हे। तो ये देख सकत हो संगवारी हो, अभी दुर्गा माता भी एमन बनात हरे। और यहाँ पे ऑर्डर भी कर सकत हो, आके खरीद भी सकत हो रेडीमेड। और आप मन ला अगर लेना रही संगवारी हो, ऑर्डर करना रही, तो आप मन ला कॉन्टैक्ट नंबर हमर डिस्क्रिप्शन में भी दे जाही, जहाँ पे आप मन कॉल करके यहाँ संपर्क कर सकत हो। ये सरदार पटेल मैदान हरे, जहाँ पे ढेर सारा कुंभकार आए हुए हे, पूरा मूर्ति भंडार हरे। यहाँ पे देख सकत हो, पूरा पैरा से भी तैयार होथे। और ये साइड देख सकत हो, दीदी मन मिट्टी लगात हवे, जैसे कि एमा देख सकत हो माता रानी के तरफ बाल वाल जैसे रहिथे संगवारी, वो तरफ मिट्टी भी लगात हे, ये देख सकत हो। संगवारी हो, आप मन देखो ना, यहाँ तो आप मन ला अंदर लेके गे रहेन, अभी लेके चलथन अउ आगे, जैसे कि ये तरफ देख सकत हो, पीछे में भी ढेर सारा बनत हवे, तो वो तरफ भी आप मन ला दिखाबो। तो चलो फिर बने रहू। और यहाँ पे देख सकत हो संगवारी हो, बहुत ही क्यूट सा माता रानी, बहुत ही सुंदर और बहुत ही बड़े साइज में हे, जैसे कि आप मन देख सकत हो, बहुत ही सुंदर प्यारा सा नज़ारा। और यहाँ पूरा सरदार पटेल मैदान भर आप मन ला दिखत होही संगवारी हो, ढेर सारा यहाँ पे मूर्ति बनत हे। और देख सकत हो, कुछ मूर्ति यहाँ बाहर में बना के सुखाए बर भी रखे हुए हे। तो ये वही मैदान हरे संगवारी हो, ये वही मूर्ति भंडार हरे, जहाँ आप मन ला मैं पिछले टाइम गणेश भगवान जी के मूर्ति के लिए लेके आए रहूँ। और यहाँ पे आप देख सकत हो, अभी पूरा ये माता रानी के मूर्ति बनत हे, बहुत ही बढ़िया। जैसे कि आप मन देख सकत हो, सभी ये बाहर के हरे यहाँ पे। तो संगवारी हो, आप मन देख सकत हो, यहाँ पे विशाल और भव्य माता रानी के जो मूर्ति बने हुए हे, बहुत ही बड़े साइज में बने हे संगवारी। जैसे कि आप मन देख सकत हो, वीडियो में तो पता नहीं चला, बट बहुत ही बड़े हरे। और ये मात्र भी 10 दिन में इतना तैयार होए हरे, जैसे कि आप मन देख सकत हो, बहुत ही ज़्यादा मेहनत के साथ, बहुत ही ज़्यादा ही, देख सकत हो, सफाई के साथ ये बने हुए हे। और मात्र भी 10 दिन में इतना तैयार होए संगवारी हो, जो बहुत ही बड़े विशाल लगत हे। और यहाँ पे देख सकत हो, पैरा से भी शेर जी बने हुए हे। और ये तरफ देख सकत हो, भैया मन के पूरा कंटिन्यू यहाँ पे गणेश के बाद यहाँ पे दुर्गा माता के तैयारी, पूरा नवरात्रि के तैयारी चलत संगवारी भव्य। और यहाँ पे देख सकत हो, भैया मन अभी पूरा ये मिट्टी लगा के चिकनात हवे, जैसे कि यहाँ पे देख सकत हो, पैरा जो रहिस ओखर बाद अभी एमे मिट्टी डल चुके हे। अभी देख सकत हो, एमा सिर वगैरह नहीं बने हे। और ये तरफ देख सकत हो, पूरा सिर भी लग चुके हे। और वहाँ पे देख सकत हो, काली माता भी हे, जैसे कि आप मन ये पास देख सकत हो, भव्य विकराल। तो बहुत ही मेहनत हरे, आप मन देख सकत हो यहाँ पे। और ये देख सकत हो, यहाँ पे भी बनत हे। ये देख सकत हो आप मन, पूरा तैयारी चलत संगवारी हो जोरों शोरों से। आप मन ला लेना है मूर्ति तो यहाँ सरदार पटेल मैदान में मूर्ति भंडार में आना है और मस्त माता रानी की मूर्ति लेके जाना है संगवारी हो। ऑर्डर करना रही तो यहाँ पे कॉन्टैक्ट नंबर भी दिए जाही, तो वहाँ पे आप मन कॉन्टैक्ट करके, कॉल करके भी ऑर्डर कर सकत हो। और जैसने भी आप मन ला यहाँ पे मूर्ति बनवाना रही, फोटो ला के भी बनवा सकत हो। तो यहाँ पे देख सकत हो, बहुत ही सुंदर सुंदर माता रानी की यहाँ पे मूर्ति तो तैयार हो चुके हे। ये देख सकत हो संगवारी, बहुत ही बढ़िया बढ़िया। तो संगवारी, जो विशाल मूर्ति के बारे में हमन बात करत रहेन, वो मूर्ति जाही नेवारी गुड़ा, जहाँ पे 61 देवी माता की मूर्ति रखही, जेन म के ये बड़े वाले देवी माता हरे, जेला आप मन देख सकत हो। ये आप मन बहुत ही सुंदर माता रानी के ये भी हवय संगवारी हो मूर्ति, जेन ला आप मन देख सकत हो। ये जो है ऑर्डर में है, भाटापारा खरबन्ना जाही, ये भी जो मूर्ति बने हुए हे, जैसे कि यहाँ पे सब बहुत सारा मूर्ति ऑर्डर में बने हुए हे। ये देख सकत हो आप मन, तमरुआ जाही ये डाढ़ी के पास, जैसे कि ये वाले माता रानी हे। तो यहाँ पे मिनिमम सभी मूर्ति ऑर्डर में बनत हे। यहाँ पे देख सकत हो आप मन, ठाकुर देव समिति पनेका के ये जो जाही संगवारी हो, बहुत ही सुंदर, यहाँ पे हंस के ऊपर बैठे हुए हैं और साइड में यहाँ पे देख सकत हो शेर भी बने हुए हैं। तो यहाँ पे समथिंग सभी ऑर्डर में है। और आप मन देख सकत हो, यहाँ भी ये गोछिया जाही, ये जो माता रानी है। हाँ, राक्षस ला मारा धनुष। हाँ, राक्षस के वध करते हुए यहाँ पे देख सकत हो, धनुष पकड़े हुए माता रानी जो है। और ये तरफ देख सकत हो, बहुत ही बढ़िया बढ़िया माता रानी बने हुए हैं और सब अभी ऑर्डर से बने हुए हैं। जैसे कि देख सकत हो, एमे दीदी काम भी करत हे। यहाँ देख सकत हो, कोसमंदा, ये जो माता रानी है, कोसमंदा जाने वाला है। बहुत ही सुंदर। तो आप मन देख सकत हो, आप मन ल भी ऑर्डर करना रही तो आओ जल्दी जल्दी फटाफट। यहाँ पे देख सकत हो, जैसे कि सांचा बनाथे भैया मन, वो लकड़ी हरे जो अभी यहाँ पे काट पीट के भी तैयार करत हे। तो ये देख सकत हो, बहुत ही बढ़िया। तो ऐसे सब यहाँ पे जोरों शोरों से काम चलत हे। और यहाँ पे विश्वकर्मा जी के भी मूर्ति बने हुए हैं संगवारी हो, देख सकत हो। जेन ला जेन ला विश्वकर्मा जी लेके जाना रही, वो भी यहाँ आके ले जा सकत हो। और यहाँ पे देख सकत हो, बहुत ही बढ़िया बढ़िया साइज में बने हुए, बड़े साइज में, मीडियम साइज में और छोटे साइज में भी। तो देख सकत हो आप मन। ये साइड से आप मन ला लेके चलथन और ये तरफ, जैसे कि आप मन देख सकत हो, ये साइड भी बनत हरे, बहुत ही बढ़िया, बहुत ही सुंदर सुंदर। और जितना भी छोटे साइज में भी चाहिए, बड़े साइज में चाहिए, सब यहाँ पे आप मन ला अवेलेबल मिलही संगवारी हो, ये मूर्ति भंडार में, सरदार पटेल मैदान में, कवर्धा के। और यहाँ पे देख सकत हो, पूरा ढेर सारा जितना भी यहाँ पे जो झुग्गी बने हुए हैं संगवारी हो, वहाँ पे पूरा माता रानी के चलत हे। तो यहाँ पे देख सकत हो संगवारी हो, भैया मन घलो आए। तो भैया, आप मन अपन नाम बताओ। हमर दीपक राजपूत। गोविंद पटेल। हाँ, कहाँ से हरव? राज पटेल। नेवारी। हाँ। का ले लाए हो अभी आप मन? विश्वकर्मा ले लाए हो। अच्छा, विश्वकर्मा। विश्वकर्मा ले लाए हो। अच्छा, ले लाए हो। हाँ। तो ये देख सकत हो संगवारी हो, भैया मन नेवारी हरे, विश्वकर्मा रखू मतलब, है ना? हाँ। तो ये मन विश्वकर्मा ले बर आए हे। हाँ। तो जय विश्वकर्मा भगवान की जय। तो यहाँ पे देख सकत हो, विश्वकर्मा जी ला भी ले बर आए हरे अभी दुर्गा से पहले। तो यहाँ पे देख सकत हो, ये तरफ ही, ये देख सकत हो। तो यहाँ पे देख सकत हो, विश्वकर्मा जी अभी माता रानी टाइप लगत जरूर हे, अभी ये तैयार नहीं हुए, लेकिन भैया मन यहाँ पे ऑर्डर करे बर आए हरे। और ये मन लेके जाहू ना आप मन के ना नेवारी, ये देख सकत हो, ग्राम नेवारी के हरे भैया मन। तो बहुत बढ़िया है, यहाँ पे आप मन भी आके विश्वकर्मा जी ला लेके जा सकत हो। बहुत ही बढ़िया बढ़िया यहाँ पे माता रानी के मूर्ति के साथ साथ आप मन ला विश्वकर्मा जी के भी मूर्ति बहुत ही बढ़िया बढ़िया मिलही, रेडीमेड बने बुनाए। तो देख सकत हो संगवारी हो आप मन सरदार पटेल मैदान में, ए साइड भी देख सकत हो, यानी कि आप मन देख सकत हो सभी तरफ पूरा जोरों शोरों से चलत हे तैयारी। ए तरफ भी आप मन देख सकत हो दीदी मन के चलत हे, और यहाँ पे देख सकत हो विश्वकर्मा जी और दुर्गा, यहाँ पे माता रानी। तो ये देख सकत हो आप मन, सबके चलत संगवारी हो यहाँ पे बहुत बढ़िया काम। और ये तरफ भी चलत हे, देख सकत हो। आप का करत हो अभी? पुट्टी लगात हो। तो ये देख सकत हो, ये जो शेर हे ना, यहाँ पे पुट्टी करत हे। यहाँ पे देख सकत हो माता रानी घलो हरे। और दे का हरे? मिट्टी, किला वाले। तो ये देख सकत हो, जैसे कि चिकना करे बर यहाँ पे बहुत बढ़िया मिट्टी दिखत होही आप मन ला। और ये पास पूरा दीदी मन हे, पूरा बनात हरे, देख सकत हो आप मन। और ये देख सकत हो संगवारी हो, कितना बड़े शेर हे, यहाँ देख सकत हो आप मन। और इस शेर में आप मन देख सकत हो माता रानी। और ये जो है भैया अभी ये बनात हे। तो भैया, ये कितना दिन में तैयार होइस हे? एक हफ्ता हो गिस। तो शेर बस हे कि माता रानी समेत एक हफ्ता? दोनों एक, हाँ। तो यहाँ पे देख सकत हो, एक हफ्ता में ये तैयार हो गए। और एला भी वो करे संगवारी, जैसे चिकना करत हे, यहाँ पे फटथे वो जो भी है, तो ओमा मिट्टी लगा के बहुत बढ़िया बनात हरे। और ये देख सकत हो आप मन, कितना बड़े विशाल है यहाँ पे। देख सकत हो आप मन, बड़े बड़े साइज में भी आप मन ला माता रानी मिलही। और पूरा चलत हे तैयारी। और ये तरफ देख सकत हो, बाहर में आ चुके हैं हमन संगवारी हो, तो बहुत बढ़िया बढ़िया यहाँ पे ढेर सारा माता रानी के मूर्ति बनत हे सरदार पटेल मैदान। और यहाँ पे आके आप मन कर सकत हो ऑर्डर। और यहाँ पे ज़्यादातर ऑर्डर में भी बने हुए हैं। और ये साइड भी देख सकत हो आप मन, यहाँ पे भी बनत हे। तो यहाँ लगभग छः-सात टुकड़ी बने हुए हैं संगवारी, छः, सात, आठ टुकड़ी बने हुए हैं, जहाँ पे पूरा माता रानी के भी बनत हे मूर्ति और विश्वकर्मा भगवान जी के भी बनत हे। तो आप मन आके यहाँ से ले जा सकत हो मूर्ति मन ला बड़े बड़े साइज में। तो ये कवर्धा के सरदार पटेल मैदान, तो देख सकत हो आप मन भी देख सकत हो भव्य विशाल बड़े बड़े साइज में माता रानी की मूर्ति यहाँ पे देख सकत हो संगवारी हो। तो देख सकत हो, फटाफट आके यहाँ पे आप मन भी ऑर्डर कर सकत हो। और देख सकत हो यहाँ पे देख सकत हो बहुत ही बड़े और विशाल साइज में आप मन ला दिखत होही माता रानी, और बड़े वाले साइज में है शेर जी, यहाँ पे देख सकत हो। और ये भैया जो है बनात हे, तो भैया अपन नाम बताओ। सुरेश कुंभकार। जी, तो अभी के कितना ऑर्डर आप मन ले हरव? मैं, हाँ, भाई, 23 ऑर्डर। 23 ऑर्डर। तो कहाँ कहाँ के हरे खास करके ऑर्डर जो है आप मतलब बड़े साइज में कहाँ के बनात हो? लोकल है। लोकल है कवर्धा से? हाँ। हाँ, तो यहाँ पे देख सकत हो बहुत बढ़िया चलत भैया मन के काम। और पूरा गणेश के टाइम के आया है ना भैया? हाँ, तो यहाँ पे देख सकत हो पूरा गणेश चलत रहिस हे, बनात रहिस, तब के आए भैया मन गे नहीं है। और यहाँ पे देख सकत हो बहुत ही विशाल साइज में भी बने हुए हैं, जैसे कि आप मन देख सकत हो ये पास, ये देखो भव्य और विशाल यहाँ पे। तो संगवारी हो, देखे हो ना, आप मन ला मैं लेके आ रहा हूँ कवर्धा के सरदार पटेल मैदान, जहाँ पे हवे संगवारी हो मूर्ति भंडार। आप मन ला यहाँ पे बहुत ही बढ़िया बढ़िया माता रानी के मूर्ति मिलही संगवारी हो, तो आके आप मन यहाँ पे ऑर्डर कर सकते हो। आप मन ला हमर डिस्क्रिप्शन में कॉन्टैक्ट नंबर दिए जाही, जहाँ से आप मन कॉल करके बढ़िया बढ़िया ऑर्डर कर सकते हो या रेडीमेड बने बनाए लेके जा सकते हो। तो संगवारी हो, देख सकते हो, और हमन चलथन अभी घर। तो संगवारी हो, आप मन ला अगर वीडियो अच्छा लगिस होही तो लाइक, शेयर, सब्सक्राइब कर दू, बेल आइकन ला दबा दू संगवारी हो। तो मिलबो आप मन से हमन नेक्स्ट वीडियो में। अभी के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।